सिंध सूबे ऐं दादू ज़िले में बिजली पैदा कंदड़ किरोड़े रुपयनि वारे मंसूबे गाज डैम जो कम सुप्रीम कोर्ट जे हुक्मनि बाद शुरू थी न सघियो। गुज़िरियल 4-5 सालनि खां करप्शन सबब कम बंद। ताज़ो ज़रियनि वटां मिलियल ॼाण मूजिब सुप्रीम कोर्ट पारां डैम कंपनी खे कम शुरू करण लाइ शोकाज़ नोटिस मिलण खां पोइ वापस कयल मशीनरी ऐं अमलो ॿीहर डैम पहुचण शुरू थी वियो। करप्शन रोकराइण ऐं मक़ामी माण्हुनि खे रोज़गार ॾियण लाइ इलाइक़े वासियुनि पारां पहाड़नि ते एहतिजाज। इम्कानी तौर डैम जो कम शुरू थियण ते डैम जे एराज़ी ऐं कब्ज़े कयल ज़मीननि जे मालिक आबादगारनि मसन लुंड, ज़ुल्फ़कार लुंड, बशीर लुंड, हशमत लुंड ऐं काछे जे सियासी समाजी अॻुवाणनि अताउल्ला खची, मौलाबख्श लुंड, अलन फ़कीर खोखर, रांझन भुरगड़ी सां गॾिजी डैम जे एरिया में ईंदड़ जाबलू पट्टी शेरूअ वारी कुंड ते एहतिजाज कंदे गाज डैम जो कम कराईंदड़ डी बलोच कंपनी ख़िलाफ़ नारेबाज़ी कंदे सहाफ़ियुनि खे ॿुधायो त 2008 खां गाज डैम जो कम डी बलोच कंपनीअ खे ॾिनो वियो आहे। डैम इंतजामिया मकामी पारां डैम अंदर वेठल 11 कुंडनि जे ज़मीन मालिकनि खे मुआविज़ो ॾियण, मकामी माण्हुनि खे चौकीदारी ऐं मज़दूरीअ ते रखण ऐं ज़मीननि जे मालिकनि जे औलादनि लाइ स्कूल ऐं सिहत जे सहूलियतनि लाइ डिस्पेंसरियूं ठाहिण जो यकीन ॾियारियो। साल 2 गुज़रण बाद कंपनी हिकु बि वाइदो वफ़ा न कयो। हक़ घुरण लाइ धरणा हया विया त केस दाख़िल कया विया। हिननि चयो त डैम जो कम हिन वक़्त ताईं मुकमल थी चुको हुजे पर किरोड़े रुपयनि जी करप्शन सबब मुकमल न थी सघियो। करप्शन में कंपनीअ समेत डैम जो इंचार्ज पिण मुलविस आहे। उन मौके ते हिननि सुप्रीम कोर्ट खां पुरज़ोर मुतालबो कयो त डैम जे एराज़ीअ में आयल ज़मीन जे मुआविज़े मक़ामी माण्हुनि खे रोज़गार समेत ॿिया हक़ ॾिना वञनि। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वसी कयो वेंदो। मोहम्मद इस्माइल लांघा, टोंग न्यूज़, डिघबाला, दादू।